नेपाल भाषा साहित्य ख्यलय् नांजाःम्ह चित्तधर हृदयया थाय्भु नांगु बाखं सफुतिइ च्वंगु बाखं ब्वनीगु झ्वलय् थौं ब्वनेत्यनागु बाखंया नां खः भ्वय्‌पौ। थ्व बाखं थाय्भु सफुतिइ च्वंगु खुपुगु बाखं खः, गुगु बाखं थथे न्ह्याइ। जि न्ह्याबलें छेँय् दुहां वनीबलय् वनाकथं छकः भुतुलि मवंसे लुमधं। गबलें पाजुपिन्थाय् वा थःथितिपिन्थाय् वंसां मलय्‌जुपिं वा तताःजुपिं च्वनाच्वनीथाय् भुतुलि थ्यंक हे वनीगु बानी। उकिं उखुन्हु नं जि जिमि पासा छम्हय्‌सिथाय् लन्च नयेत सःतातःगु जुयाः पिहां वनाकथं 1 घण्टा न्हापा हे थ्यंकः वना। ठ्याक्क स्वयां पासा बैठकय् मदु, मेपिं पासापिं वइगु ई मजूनि। उकिं पासा नं थःथें भुतुलि मखा वनाच्वन जुइ धकाः सरासर थाहां वनाः स्वयां पासा खने मदु। पासाया श्रीमती भुतुलि च्वनाच्वंगु, जाबुकाः न्ह्यःनेसं प्यचाकय् दिकातये धुंकूसां भुतुलि मि च्याःनि। निपाः भुतुलिंसं निगः थलय् गुरुगुरु धायाच्वन तिनि। जितः फसार जुल। अन छेँय् जि न्हिं न्हिं धइथें वनाच्वंसां तताःजु नाप खँल्हाबल्हा यानाः वइगु नपाःचपाः खने धुंसां अथे भुतुलि थ्यंक जि गबलें मवनानि। उकिं जिं लुखाय् तुं च्वनाः धया, ग्व, सिबलय् मदु ला तताःजु? आकाझाकां जिगु सः ताःगुलिं तताःजुं काचाक्क पर्सि च्वःपाछ्याः जितः स्वयाः फिसिक्क न्हिल। ग्व, थ्व ज्या फुक्क जिगु हे जक थें लानि धकाः घटिसुसं पिहां झाल। दिसँ रे बैठकय् ताःचाय्‌का बी ला? आः छु, अले छि थें ज्याःम्ह पाकशास्त्री दसेंलि हानं मेगु छु मानि? अय्‌नं माःसा धयादिसँ, सिबदाइया पलय्‌स जिं ग्वाहालि यानाबी का, छु याये माल? धाधां जि दुहां वना छ्वत खनी। तताःजुया फसार जुल, जितः गन फय्‌तुकेगु, अन मेच वा छुं लासा दुगु मखु। पलखया दुने हे वं थःगु न्ह्यःनेसं च्वंगु पाचा सुकू छपाः घ्वानाः थःगु प्रस्तुत बुद्धिया परिचय बिल। म्वाः, छिकपिनिगु ग्वाहालि गिहालि। बरु भुतू धइथाय् आसन गज्याःगु जुइ, थुनिं सीकादिसँ। अरे बाबा, छिकपिन्सं थें गुगुं विश्वविद्यालयय् विशेष पाकशास्त्रया अध्ययन याना मवःसां निगू प्यंगू देशया पाकशास्त्रया परीक्षा याना वये धुंकूगु दु, स्यू ला ताःजु? का, बरु धयादिसँ, छु परीक्षा याये माल? जितः छकः भ्वाँय्‌क स्वयाः तताःजु न्हिल। उलि हे मखु ला मिजंतय् ज्या? ज्या याये गुलि थाकु, व छुं बिचाः याये माःगु मखु, थ्व मज्यू, व मज्यू, थ्व मसाः, व मसाः धाये दयेवं गाः। छिं नं तताःजुयात थथे हे मखा न्हिच्छि न्हिच्छि दुःख बियातइगु जुइ छेँय्। हानं तताःजुया छु ज्या लुमना वल थें मस्यू, अथे हे न्हिउ न्हिउ भुतुलि क्यनाः धाल, उकी ला छुं स्वये माःगु हे मखु, बरु थुकी छकः स्वया बियादिसँ रे, क्वपुनि। जिं छुं लिसः मबिया। धात्थें जिमि छेँय् च्वंम्ह नं अथे हे ज्या याइम्ह थें च्वंक सुंक च्वना। तताःजु धात्थें भुतुलिं पिहां वना छ्वत। जि कोट छपाः त्वयाः खापाय् तुं खायाः पाचा सुकुलि पुचिक्क फ्यतुना। धात्थें जिगु मिखा धाःसा व विशेष प्रकारया थलं यानाः केहेँ मवंसे व हे थलय् जक वनाच्वन। उकिं जिं सुकुचा सालाः वइ लिक्क वनाः मिखा चाःहिकाः स्वया। अन नकतिनि हे जक बँ पुनातःगु थें तरकारी हाः छाः लाबाया ख्वला नं बुखाचय् थ्यनाच्वने धुंकूगु। निता प्यता मेमेगु घासा नं दय्‌कातःगु दु थें त्वत्वःपुयातःगु दु। मरिमरि नं छुनातये धुंकल ख्वाः व। छपाः किस्ति रुमालं त्वपुयातःगु दु। सिसाबुसा धाःसा छगू ध्याखुंचाय् अथें द्वचिनातल तिनि, प्वलाः मतःनि। थ्व फुक्क सुव्यवस्था खनाः जि नुगः मुल। शिवसुन्दर भाग्यमानी बा। जि ला छुं साक्क तरकारी छता नये मास्ति वःसा बा, मरि छता छुइ माल धाःसा थःम्हं स्यनाः स्यनाः याकेमाः। व नं लागिचाचां तिनि याइगु। थन ला छु छु जक परिकार दय्‌काच्वंगु। धात्थें अबलय् स्कुलय् नापं ब्वनाच्वने तिनिबलय् हे निम्हं खँल्हाबल्हा दय्‌काः सुरुक्क छथाय् वनाः छ्वःगु जूसा गुलि ज्यूगु। हानं वं नं म्हां धाइ थें मच्वं। जितः खनेवं न्हिउ, खँ खी नं बराबर ल्हाः हे ल्हाः। हानं कल्पना बिचारया रूप काल। अबलय् तुं अथे याःगु जूसा अथे वबर्सी वनाः ब्वं वनी खनी कि मखनी वं। थ्व विशेष प्रकारया पाक विद्या गनं वइगु? बरु आः लाःगु जूसा। अबलय् लाक्क व थलय् सुं प्राणी संगु थें च्वनावल। व थलया पुसय् गजूचां हा भतिभति पिहां वः थें च्वंगुलिं जिं तरकारी दाःगु जुइ धकाः च्वना। हानं नं सः वल। सुं प्राणी संगु थें च्वंक। अले जिगु मनय् च्वास्स वन। लासा थ्व तताःजुं म्वाःम्ह झंगः जकं दाय्‌का मतः ला? कारण जिं न्यनातयागु दु, झंगः वा सुं प्राणीत म्वाःमकं चिचिकं मसला दुगु लखय् तयाः बुकल धाःसा वइगु ला साप हे साः। थ्व नं खनागु दु कि न्याइत म्वाःमकं द्वालय् पुकाः नइगु। उखे धाःसा सः झन तःसः जुयावल, जितः विश्वास थें जुल। अले ससलय् नया वइगु छम्हं मस्यंक दय्‌कातःम्ह बतैं साःगु नं लुमनावल। छकः ला गरखेस च्वनावल। व नं थथे यानाः दय्‌कातःम्ह ला मखु ला? लिपा लुमनावल। मखु, व ला प्वाः फायाः मसला स्वथनाः दय्‌कातःगु। हानं पेकिङया दःगु होटलय् तःपाःगु डिस्क जाय्‌क तयाहःम्ह हँय् लुमनावल। पक्का व ला अथे हे म्वाःम्वाकं दय्‌कातःम्ह जुइ। यानय् तुं तयाः ला जक खाना तये हल, गय् च्वंक साःगु व ला। ई कुतुक वन, म्ह गरखेस च्वनावल। खइ, अय् हे यानाः दय्‌कातःगु जुइ। मयल बा, आः ला, ला नये हे मखुत। भचा लिपा हानं न्हाचः सुथय् तिनि जिमि चिरिम्ह केहेँचां, गथे ल्याः दाजु, झन झन गंसि जुयावंगु, न्हिं न्हिं नयेगु नया हे च्वं, दुरु भचासां त्वँ हे त्वं, छुं तागतया वासः भचा नयेमाल थें धाःगु लुमनावल। अले तुरुन्त हे मन हिल। धात्थें व ला अथे हे साइ, हानं ताकत नं अप्वः दइ धकाः मनय् तयाः ल्वहंवं ख्वालं व थलय् स्वइबलय् व थलं बखुं छ्यं छगः पिहां वयाच्वन। अले च्वास्स मचाबलय्‌यागु कन्हय् खँ लुमना वल। खः जा, व खँ 10 दँ 15 दँ नं मयाये धुंकूगु, अय्‌नं उखुन्हु व खँ यानाः मिखाय् न्ह्यःनेसं लुयाच्वन। अन मास्टरतय्‌सं ततःधिकःपिं सर्पतय्‌त थथे छ्यं छगः जक पिने लाकाः हायाः नइगु। हानं व सर्पं मसीतले च्वमि च्वाल्ल च्वाल्ल लुनाः मिखा त्वलं कनाच्वं थें व बखुनिं त्वालांक जितः कन्ना चायापुक स्वयाच्वन। क्वथला तये धुंकूम्ह मेसं चुपि लुयाच्वंम्ह मनूयात स्वइ थें। जिं स्वयाच्वने मफुत। व थल काचाक्क ल्ह्वनाः क्वय् दिकाकथं व बखुं पिकाये धकाः स्वयां व थलय् न पुसा चाः न बखुंया छ्यं हे दु। व ला केँ क्वपुनाः उगुपति कसःवरिं पिहां वयाच्वंगु कुत्याः धकाः जुयाच्वन। भुतू छगुलिं क्वपुं नवयाच्वने धुंकल, जिं ताःगु खंगु हे मखु। अज्याःबलय् जि झसंक वंक छु यानादिया हाँइ धकाः तताःजु थ्यंकः वल। थुकिया लिसः जिं छु बी? गुगुया निंतिं जितः पाः तया थकूगु खः, व हे ज्या ध्वगिक स्यने धुंकल। तताःजुं जितः तुंक स्वयाच्वन, जिगु म्हुतुइ ई गन, जि ग्यानाच्वन। जिं गुगु तताःजुया विषय मनय् लुइकाच्वना, व फुक्क तताःजुं स्यू थें थू थें च्वनावल। गुगु चिन्तन यायेगु जितः अधिकार हे मदये धुंकल। छाय्‌धाःसा व ला जिमि छम्ह पासाया कलाः। अझ मेम्ह हे सुं मिजं छम्हय्‌सित जक कलाः जूसां ला जिं थज्याःगु खँ मनय् तये मजी धुंकूगु। अले छु याये? अपराधी थें तताःजुयात छकः पुलुक स्वयाः तताःजुया ख्वाः गरखय्‌सि च्वं। जि ला जितः हक्किन धकाः च्वनागु, तर छुं नं मधाः। छपलाः थुज्यां वयाः जिगु लिउनेसं दनागु थलय् छकः स्वयाः फुंक झसुकाः जक तल। जिगु म्हय् थ्यू थें च्वनाः जिगु म्ह चिंक वन, नुगः भार भार मिनाच्वन। धात्थें थौं जि छाय् हथाय् चायाः वःगु? बान्तिलय् धाःथें तोप तय्‌काः जक वःगु जूसा थ्व फुक्क फसाद जुइगु हे मखुगु। थौं जक मखु, मेमेबलय् नं ज्याखँ छुं हे मदुसां न्हिं न्हिं धइथें थ्व छेँय् वयाच्वनीगु। अथे धकाः शिवसुन्दर नाप जिगु छुं स्वार्थ नं दुगु मखु। कलेजया पासा जूसां पुस्तकालयय् छकः निकः जक नापलाइम्ह, वइ मांबौ निम्हं छदू जुइक धाइ फाइदा मदुगुलिं वं कलेज त्वःताः मन्त्रालय सःतं काये धुंकल। जि जक बीए फाइनलय् थ्यनाच्वन, निम्हय् छुं सादृश्य दुगु मखु, वया अफिसया फाइल नं छेँ थ्यंक हयाः ज्या याये दयेवं गाःम्ह। जि जुल उखें थुखें किताब स्वयाः चाःचिं जक हिलेमाःम्ह। अथे नं जि मासां म्वाःसां थन थ्यनाच्वनीगु खुब पासा निन्हु स्वन्हु। थ्व फुक्क तताःजुया पाक विद्याया आकर्षणया सिबय् तताःजुपाखे जिगु मन क्वसाःगुया परिणाम धकाः जिं थौं तिनि सिल। उकिं मनं मनं थःगु दोष स्वीकार यानाः जि ति जक दनाः चिला वया। थुखे थ्यंकाः छकः लिफः स्वयां तताःजुं जितः स्वया मच्वं। क्वछुना तुं व क्वपुंगु कसःवरि नकूगु कापतं नकाः ल्ह्वनाच्वंगु। थथे तताःजु क्वछुनाच्वंगु लिउनय् खनाः अबलय् स्कुलया वार्षिक उत्सवबलय् ज्या यानाच्वंगु लुमना वल। गुलि कुतः यानाः ज्या यानाच्वंगु। गुलि जिमिसं हाय्‌के वास्ता हे तइगु मखु। क्वक्वः छुं छुं ज्या यानाच्वनी च्वनी, मानं थः हे छेँय् भ्वय् न्याः थें। उकिं हे खनि तताःजुं गृह विहानय् पहिला जुयाः विदेशय् वनाः नं इज्जत तया वये फुगु। तर थौं जिथें ज्याःम्ह नालायक मनूयात ज्या लःल्हानाः तताःजुं साप द्वंकल। तताःजुं थल बँय् तयाः लः भचा तलं झिकूचा ह्वाये थें झ्वाइंक मिन। अले जितः छकः स्वत, ख्वालय् भय व इज्जतया प्रश्न म्हिताच्वंगु खने दु। जि जक जूसा जिं तुति ज्वनाः क्षमा फ्वने मास्ति वल। तताःजुं हानं क्वतुं छुनाः व कसःवरि चीके थें छु याये थें यानाच्वन। अले जिं सिल, जि अन च्वनाच्वनागु तताःजुं भिं मताल। उकिं जि क्वहां वन ला धकाः मतिइ तयाः दँ जक दनाः कुने बैठकय् घ्वारांक खापा चाय्‌कूगु सः वल। तताःजु पिनुल, का वय्‌कः झाल। जितः नं छुं कारण हे मदय्‌क छु याये छु याये थें जुल। कोट फी हे मलाःनि शिवसुन्दर तले थ्यन। वं वइकथं कुने तुयु नारां व न्हुसि नारां निम्ह ला वये धुंकल, मेपिं जक धकाः ठ्याक्क स्वःबलय् जितः खंगुलिं खँ पूमवं वन। जि थःत थःम्हं चिनाः जि ला न्हाचः तुं वयाच्वने धुन नि शिव दाइ धाधां कोट फिना। शिवसुन्दरं जितः छकः व तताःजुयात छकः तुंक तुंक स्वयाः अन भुतुलि चाकःलिं मिखा ब्वल। जिगु ख्वाः गय् च्वं जिं मस्यू। तताःजुं छपलाः न्ह्यचिलाः अँ, झाःसा जिल का, थन नं सकतां ज्वरय् जुल धकाः थः ख्वालय् खनेदये धुंकूगु चिन्ता व भययात सुचुकेगु प्रयास यात। शिवसुन्दरं क्वपुंगु कसःवरि मखं थें, अय्‌नं वया ख्वालय् शंका व तंया रेखा ल्वाकः ज्यानाच्वंगु जिं खना। गुकयात वं भद्रतां त्वपुइगु चेष्टा यानाच्वन, धानं धाल, नु सा कुने। अले जि ताःचा ज्वंकातःम्ह भौमचा थें वइ ल्यूल्यू बैठकय् वना। मेमेगु सभा जुइबलय् ममूसां भ्वय् जुल कि ला मनूत इलय् हे थ्यनीगु जुयाच्वन। जिपिं बैठकय् थ्यंबलय् अन प्रेमप्रसाद, रूपरत्न, मंगलमान सिंहपिं नं वयाच्वने धुंकूगु। अज्याःथाय् शिवसुन्दरया न्यान्हि वनीम्ह बसुला वयाः नइकाः थनातःगु जुजु धौ छखे दिकाः चुरोट गोलिचिन चाय्‌काः जिमित बिल। अले धौ ज्वनाः तले थाहां वन, अले छु मानि। चुरोटया नाप नापं अनेक खँ प्वःदुल, राजनैतिक, सामाजिक, छु छु। जिं छुं हे खँय् ब्वति काये मफु, खालि मनय् तताःजुया खँ जक लुमनाच्वन। आः छु यानाः नकीगु जुइ? थुकिया प्रतिक्रिया शिवसुन्दरया मनय् छु लाइगु जुइ? हानं वं तताःजुयात छु गति व्यवहार याइगु जुइ धइगु आदि खँ पालंपाः चाःहिलाच्वन च्वन। शिवसुन्दर नं खँय् उस्त दुमथ्याः खः ज्यू धइगु छगू निगू लिसलं गाकाच्वन। अज्याःबलय् ध्वांक त्वःतल। अले नयेगु पति खँ पिहां वल। गुलिसिनं अंग्रेजी खानाया प्रशंसा यात, गुलिसिनं चिनियाँ खानाया पक्ष काल। लिपा वयाः थौं छु पहलं नयेगु थ्व खँय् बहस जुल। गुलिसिनं धाल, तले भुतुलिइ वनाः झ्वःछुनाः नयेगु। गुलिसिनं जिद्दी यात, थन हे च्वनाः बुफे स्टाइलं नयेगु। छुं निर्णय मजू। लिपा सुंक च्वनाच्वने मजियाः जिं धया, होस्टया इच्छा। सकसिनं शिवसुन्दरयापाखे स्व जक स्वत, अज्याःथाय् तताःजु ती जक थ्यंकः वल। मानं न्यायालयय् प्रधान न्यायाधीश थ्यं थें सकसिनं बांलाक नमस्ते यानाः तताःजुया न्ह्यःने मुद्दा पेश यात। तताःजुयात अगःचा मालाः देगःचा लुल। केँ मदयाः छु याये छु याये जुयाच्वंगु, बुफे धाःबलय् ला केँया तन्ता हे मन्त, झट्ट हे धयाछ्वत। छिकपिन्त छिंसा थन हे हयाबी। अले बुफे पक्षयापिन्सं बस बस धकाः लापा थात। ज्यःना पक्षं नयेगु ला खः नि धकाः सन्तोष प्रकट यात। भ्वय् सुरु जुल। तताःजुं छु जक ज्वरय् यानातल जिं धाये मफु। मानं क्यान्टन शहरया स्वप्नपुरी होटल नाप कम्पिटिसन यानाच्वन। तरकारी, ला, मरिचरि, सिसाबुसा, ल्याः खाना सह हे मजू। पासापिन्सं गुलिसिनं छुकिया तारिफ यानाच्वन, गुलिसिनं छु फ्वना कयाच्वन। तर जिं सवाः लुमंकेगु ला गन, छुकियागु नां जक नं लुमंके मफु। छकू निकू कयाः घोतना छ्वत, थुलि हे जक। जिं न्ह्याक्व हे प्रयत्न याःसां तताःजु व शिवसुन्दरयापाखे वंगु जिगु मिखायात जिं लिसाले मफु। जिं खनाच्वना, तताःजुया चिन्ता व भय आः नं अथे हे दनि, शिवसुन्दरयाके नं शंका व तं नं। उकिं शिवसुन्दर छकः जि नाप च्वंगु मेचय् च्वंवलं नं छुं खँ धायेत्यन नं, व हे खँ धाइ ला धकाः ग्यानाः छुं नयेगु इच्छा मदुसां जिं ला निकू काये थें याना बिया। वयात खँ छुके मबिया। तर थ्व खँ मेपिं पासापिं सुनानं मखं, स्वयेगु कुतः नं मयाः। इमित ला संसारय् छुं हे मेगु विषय नाप सरोकार मदु, थ्व सा, व सा, थ्व ति, व ति, थुलि हे दुने इमिगु संसार लानाच्वन। गय् गय् यानाः नये सिधय्काः जि पासापिं नाप पिहां वया, तर मन अन हे छेँय् लानाच्वन, तताःजु व शिवसुन्दरया भविष्य चिन्तनय्। लँय् वनाच्वनागु पलाः थातय् लाःगु मखु। व छेँय् हानं वने मखनीगु जुल ला, तताःजु नाप खँ ल्हाये मखनीगु जुल ला धइगु इत्यादि खँ जि थाराक्क तुं न्हुइगु। थ्वं काय्काः वल धाइ धकाः नं ग्याः, मनयात कःघाये फुगु मखु। गबलें धात्थें जि वंसां शिवसुन्दरं ब्वःबिया हइगु ला धकाः ग्याःसा, गबलें तताःजुयात पितिना जकं हइगु ला धकाः धन्दा। गबलें गबलें ला जिं यानाः मफुत छम्ह निर्दोषी मिसायात भ्वाकलय् थुने थें जुल बा धकाः नुगः मछिना वइगु। थुगु प्रकारं लँ दुच्छि अनेक चिन्ताया सागरय् लाल काकां छम्ह निम्ह यायां पासापिन्त त्वःतू त्वःतुं जि छेँय् थ्यन। वनाकथं क्वथाय् वसः इसः त्वःताः आराम चियरय् चताः वनाः चुरस च्याकच्याकं याना। इलय् दुहां वनागु जुयाः जिमि छेँय् च्वंम्ह मांयाथाय् च्वनाच्वन थें क्वथाय् मवः। व हे वःसां जिगु वेदना वइ न्ह्यःने उलि ज्यूगु मखु। चुरोट ग्वःपु वन मस्यू, चुरोटया नाप नापं नुगलय् नं मि च्यानाच्वन। कन्हय् पिहां वनाः गन वनेगु, कलेज ला बन्द हे जुइ धुंकल। तताःजुयाथाय् छु न्हासं वनेगु, लाःसा तताःजुयात कुना जकं तइगु ला? हानं जितः नं याकःचा जुइबलय् हक्काः जकं हइगु ला? म्हां बा, अन ला वने हे मखु। हानं बिचाः वल। अन जक मवनाः छु याये, छुं जुयाः धात्थें तताःजुयात पितिना हल धाःसा छेँय् च्वनाः नं न्हाय्पं हीक खँ न्यनेमाली। म्वाःसे हःसा धायेत नं जि याकःमि मखु, मांबौ जगाजग दनि। जितः च्वय् मि पू थें जुल, बापु मफुनिगु चुरस आइस्त्री स्वथनाः वातक दनाः क्वथाय् इरुथुरु जुयाः ग्वदु ग्वदु च्वाक्क लुमना वल। थुगुसी धरानय् छगू नेपाल भाषाया साहित्यिक संस्था नेपाल भाषा प्रचारक संघ स्थापना जूगु। आः ला अन नं नेपाल भाषा साहित्य विषय अवश्य चर्चा जुइ। विराटनगर छकः सीकेगु नं खः, बिदा ज्वःछि नं चाःहिला वये धकाःगु बिचारं अबुयाके बचं कयाः टिकट स्वये धकाः आइएनएया अफिसय् वनाः स्वयां कन्हय् खुन्हुयागु हे टिकट दत। विराटनगरय् प्यन्हु न्यान्हु च्वना ज्वःछि हाट बजार नाप नापं कटन मिल, सुगर मिल, जुट मिल आदि सकतां स्वयाः बसय् च्वनाः धरान वना। थौंकन्हय् धरान पूर्वी नेपालया व्यापार केन्द्र जुयाच्वन। भोजपुर, चैनपुर, धनकुटा आदि थासं जडीबुटी, फलफूल, छ्यंगु, न्यकु आदि वस्तु क्वहां वयाच्वन। कापः, चिचिकं, ली, सिजःपता आदि माल विराटनगर जुनाः थाहां वयाच्वन। उकिया हिलबुला अन हे जुइगु, हानं अन ली सिजःया थलबल नं यक्व हे दय्कूगु थें स्वसःथाय् बस जुयाः पसः जक खने दु। हानं नेपाल भाषा व नेपाल संस्कृति धइगु खालि नेपाः गालय् जक धकाः गुगु वर्गीकरण याइगु खः, व नं अन थ्यनीबलय् अदुरदृष्टापूर्ण सिद्ध जू वः। अन नं देगः चिभाः द हे दु, पुजा विधि व्यवहार नं व हे खने दु। पुलांगु बजारपाखे ला नेपाल भाषा ल्हाइपिं नं यक्व हे दुगु जुयाच्वन। खाखलं मां धाये मलाःगु नि, मिखा फुति याये मलावं फुइगु। छम्ह निम्ह पासापिं म्हसीकुं म्हसीकुं छगू निगू सम्मेलन सभा स्वस्वं हे लच्छि फुगु होश हे मदु। लिपा छेँयागु पौ थ्यंगुलिं ला ल्याः खाना स्वइबलय् धकाः बिदा ला निन्हु स्वन्हु जक बाकी दनि। अले छकलं हे तताजुया ख्वाःपाः व अवस्था चलचित्र थें खने दयावल। हानं पुस्तकालय वा मेथाय् शिवसुन्दर नापलाइबलय् गय् खँ ल्हायेगु। थ्व समस्या नं चीनया पःखाः थें न्ह्यःने दं वल। अले जिं पक्का याना जि छेँय् वने हे मखु। तर ज्या मदय्‌क अथें अन च्वनाच्वनेगु बांलाःगु खँ मखु, हानं सम्भव नं मखु। उकिं जि छुया छुया जुयाच्वन। अज्याःबलय् छम्ह पासां जि कलेजय् बिदा फुत धइगु खँ सियाः धाल, मखु मिस्टर, थन स्कुलय् नं नेपाल भाषा तयेगु खँ जुयाच्वन। थन जिमिसं बांलाक ब्वंके फइ मखुनि। उकिं लाबेला च्वनाः विद्यार्थीत नाप नापं जिमित नं तालिम याना थकादिसँ रे। जितः थ्व प्रस्ताव यःताल। जिं न्हूगु सेसनंनिसें स्कुलय् ब्वंकेगु भाला कयाः अंग्रेजी छगू सब्जेक्ट नं जितः बिल। अन हे समाजय् दुहां वंलिसे अमिगु सरलता, भद्रता व विश्वासी स्वभावं जितः प्रभावित यात। आः तक नं अनया बसुजा पसलय् भांग्रां जक त्वपुयाः नं गाःनि। धात्थें धाये धाःसा अनयागु जीवन स्तर नं झी कान्तिपुरया नागरिकतय् सिबय् गुलिखे च्वय्। 2 ला 3 ला यात धकाः च्वनाम्ह जि खुला फ्वनावन। स्कुलया हाफ इयरली जाँच नं सिधल। अनया नेपाल भाषा प्रचारक संघया प्रेरणां विद्यार्थीतय्‌सं कुतः याःगुलिं जि विद्यार्थीपिं फुक्कं हे पास जुल। अले जितः झन ब्वंके मास्ति वल, खुब मन तयाः ब्वंका। बराबर सांस्कृतिक कार्यक्रमय् नं साहित्य सम्मेलन, कवि गोष्ठी याकाः मज्जां हे जिगु मास्टरी चले जुयाच्वन। छन्हु जि न्ह्याबलें थें लिजर टाइमय् स्कुलया अफिसय् अखबार स्वयाच्वना। पोस्ट अफिसय् वनावःम्ह स्कुलया सिपाइँ पौ छपु ज्वनाः दुहां वल। जिं वास्ता मयाना। जिं यालंनिसें खना वया ल्हातय् तुइसे च्वंगु पौ छपु जक दु, गुगु जिगु खइ हे मखु। छाय्‌धाःसा छकः निकः अबुजुयागु पौ वइबलय् नेपाली खामय् वइगु, उकिं जि अखबारय् तुं क्वछुनाच्वना। तर पिउन भाजुं मास्टर साहेब धकाः पौ जिगु न्ह्यःने तयावन। जिं खन बांलासे च्वंगु बेलायती खाम। जि आश्चर्य चायाः सुयागु पौ जुइ थ्व धकाः पौ कयाः स्वयां आखः तताजुयागु। जिगु म्ह चिंक वन, का, आः धाःसा मखुति लात। अवश्य तताजुयात शिवसुन्दरं पितिनातल जुइ। वया थ्वया मदयाः जितः ग्वाहालि फ्वनाहःगु जुइ। लासा जितः कावा धकाः धयाहःगु ला छु छु। अले जि झन ग्यात। व च्याला झिला न्ह्यःयागु दृश्य जिगु न्ह्यःनेसं च्वं वल। वया भुतुया लुखा क्वसं च्वनाः शिवसुन्दरं जितः व तताजुयात तुंक तुंक स्वयाच्वंगु। हानं छकः पौ बांलाक स्वया, तताजुयागु मखय्‌के धकाः, तर आखः तताजुयागु हे। हानं छकः झसुकाः तयाः स्वइबलय् व आखलं जितः भलसा बियाच्वं थें च्वन, छाय्‌धाःसा व आखलं अथेपनं छुं वेदना पिज्वःगु खने मदु। लय्‌लय् तयाः न्हिलाच्वंगु थें आखः छगः छगः छुतय् जू। अथे नं भचा ग्याःचिक पहलं तीचिक पौ प्वलाः स्वयां भ्वय्‌पौ जुयाच्वन। गुकी च्वयातल, थ्व वइगु पुन्हि खुन्हु काय्‌या जंक्व, छि मझासें मज्यू। लिपा जिं थन वयाः सिल, शिवसुन्दर लच्छि ति सस्पेन्डय् लाःगु जुयाच्वन। बाखं थुलि हे क्वचाल।